जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब्बो झन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी राधिका व्लॉग्स म। और आप मन कइसे हा? आशा करत हों बहुत बढ़िया होइहा। और आज हमन जात हन बारात में, देख सकत हा, एंड पूजा मन हे हमर साथ आए हे, एहू मन हमर साथ जाही। और बाकी ओती बर हावे, और आप मन ला चलो ओती जाके बताबो। संगवारी हो, हमन पहुँच गए हन। ए दे, ये वाला डीजे ह जात हे, अभी वाला डीजे ह जाही। संगवारी मन, लाइक सब्सक्राइब करिहा मन। और ये देखा, बहुत सुंदर लइका हे। ए दे देख दादू, मस्त हे गोलू मोलू लइका हा। बाकी ये डीजे अभी बारात जाही, बाकी एती मन अउ देख सकत हा पूरा मैदान हे यहाँ। और बाकी मन आत हे अभी, हमन मन के वेट करत हन एकरा आके। त संगवारी हो, हमन पिकअप में बैठ चुके हन डीजे वाला, ए ओमे दोनों झन जात हन। अउ अभी पेट्रोल पंप आए हन, पेट्रोल भरवाए, देख सकत हा। अउ बाकी ओमन सब निकल गए हवे, हमी मन एती पिछवाए हवन डीजल उजल भरवाए बर। डीजल भरही तेकर बाद आप मन ल ओती जाके बताबो। अउ ये हरे गोढ़ी वाला रोड। कुछ बोलना चाहत हस? का बताओं, मोर दुख ला, भारी गर्मी लागत ऊपर म। बहुत गर्मी लागत बोलत संगवारी हो हा। बैठा जी। अब भगवान बैठा था। ये तो पिकअप वाला हाय बोल गा। जात हन, भाभी मन आगे म हे, ओकरा मिलबो। हमन सब कोई पहुंच गए हवन बारात में, और दे नाचे के स्टार्ट भी हो गए हवे। और देख सकत हव, ते आगू में हमन नाचत हवन सब कोई। आगू एतना में पूरा लड़की लड़की मन नाचत हे ना, पीछे में पूरा लड़का मन नाचत हे, देख सकत हव आप मन भी। संगवारी हो, इहाँ दू ठा बारात आ रहिस हे, दू ठा गाँव के बारात आ रहिस हे। पहला बारात माखनपुर ले आ रहिस हे और दूसरा बारात बसहा गाँव बोलथे ना, वहीं से आ रहिस हे। त दोनों बरतिया मन ना सब झन नाचत हे। आगे म माखनपुर वाला मन रहिन हे और पीछे म बसहा गाँव के मन रहिन हे। देख सकत हे आप मन भी। देख सकत संगवारी हो, दे हमन नाचत हवन, सुनीता, मैं, रानू, ममता अउ मोर भाभी अउ गौरी वौरी मन हे, अउ दे बाकी लड़की उड़की सब झिन मन हावे, फुल नाचत हवन सब कोई। एती डीजे वाला मन भी नाच करत हे, देख सकत हव संगवारी हो आप मन भी। एती हमन नाचत हन फुल डम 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 वाला गाना म, ये वाला गाना म सबले ज्यादा नाचथन संगवारी हो, एकदम मस्त मजा आथे, दोनों हाथ ऊपर कर करके नाचथन, फुल मजा आथे। ट्रेंडिंग वाला गाना म भी नाच देथन संगवारी हो हमन, पतली कमरिया वाला, देख सकत हव आप मन भी। देख सकत हव संगवारी हो, पिकअप वाला अंदर अंदर म नाचत हावे, अउ एती डीजे म एमन नाचत हावे, योगेश भैया मन ह, अउ एमा के ऑपरेटिंग मोर भाई ह करत हे, डीजे राजा था, देख सकत हव। बाकी एती सब नाचत हन एदे। अउ एती बर एदे छोटे लइका भी नाचत हे संगवारी हो, देख सकत हव, लड़की ह मस्त नाचत हे, मस्त ठुमुक ठुमुक करके नाचत हावे संगवारी हो, देख सकत हव आप मन। पेल्ला लड़की हे, कोई लइका ओतना ज्यादा नहीं नाचत रहिस, लेकिन ये मस्त नाचत रहिस हे, ओकरा त एकरे शूट वूट कर डारेन। ऊपर म मोर भाई मन और डीजे वाला मन सब नाचत हावे, देख सकत हवा ओदे मस्त नाचत हे। पिकअप वाला ह डीजे के ऊपर म चढ़ के हावे, ओहू नाचत हावे और नीचे म दे हमन नाचत हावन संगवारी। एती बर दे लड़का वड़का मन नाचत हावे और ओती बर ओदे दुल्हन मन के घर हावे, सजे हावे तेती बर। अउ एती ए शीतल ला देख सकत हव, डीजे के ऊपर म पगला मन सही नाचत हे। एकदम लाइट वाइट ला अपन कति करते हावे अउ फुल नाचत हावे। देखा ओदे संगवारी हो। त हमन जात हन संगवारी हो अब घर, हमन नाचा पीछे सब हो गे हावे। सब थक थक के बैठ गए हवन, खाना वाना सब खा डारे हवन। अब जाबो घर थोड़ा देर में, जात हमन घर कोरबा वापस। तो आज के ब्लॉग ह यहीं तक रहिस हे और मोर तरफ से और एमन के सबके तरफ से बाय बाय, टाटा।